जारी छ हमार, करत हमार माऊली के सर्वांना नमन, त्याचं साक्षात्कार। ए चार रामायण, तुका म्हणे चौघाच्या खांदी गेलो आणि चौघाला बुडून वापस आलो। आलो, आलो। कोई काही? हो। पण हम एक कसे? कसे रे? लाल चावळे मन लागलीशी गोडी। जीवे न सोडी। ऐशी न सोडी जीवे भाई। वा, वा, वा। हम लालची वेगे। वेगे, हम वेगे। लोभी वेगे है। हावनी। कोनी काही? हा। म्हणजे हमें लालचेर माई हमार लाल गमागो। गमागो। कोनी काही? हा। लालचेर माई लाल गमा जारो छे। अरे वा। म्हणजे हमार हाल हाल वेजारी छे। हावनी। हाल हाल वेगी नी हम। वेगी। वेगी। हा। अब खरोज महाराज केला को, माऊली केला को बरोबर वात छे। वो एक चाय नी तो मैं एक चाय लूं। शाबास। हमार दोई माती एक कोई रहतो हम तेच गजाला का। पण अब दोई एकच घरेर मनक्या वेगे, एक मालिकार वेगे। हा। तो वो येती जैसे को मर्या तो हमें खरो छे। करन भजन को। घर भर काही छेनी। हा। हा। ईचू नानक्या रोतो बी अन मोटो रोतो बी। ठणक सारखी छे। ठणक सारखी छे। हा। पण एक ठणक देर वस्तू आता धिकारी कोनी म्हणा। कोनी, कोनी, कोनी। हा, नाही लाजे जाव छानारो। बरोबर। हा, ठणक जाचा नी। हा। हा, करन भजन को। लाल तेरे जवाब भवानी। हमें लालच लागी, लालच। बोले, हमें एवढी जी फोन आवगो। हा। तो हम आंगडीच काचा। वा, वा। भिया कतरा दे रे छो। कतरा दे रे छो। ही लालच मोठी। लालच मोठ महाराज। हा, ही लालच तो सतारी छे। हा, हमें 3-4 केजी तो, हमें हा। हमें जमेनी। जमेनी। हमें 7, 8, 9 लागत। हा, दसे ताणी की तो चालत। दसे ताणी की तो पर पर चाली तो चालत छे। हा। जसी जसी चाली आवछे नी, वा, वा। वसो वसो पण बोलावं छे। शाबास। हा, पण हमार कसे की छे, हमें लालचे फस गया छा। हा रे। कारण संत गाळी दे रे छे हमें ना। पण हमें लाज छेनी। छेनी, छेनी। हमें लज्जा छेनी। हा। हा, बेशरम वेगे, बेशरम। वेगे। लाल तेरी। संत के पहले मुद्रा जोग झुकाओ। काई के दिया? पहले मुद्रा जोग झुकाओ, दूसरो मुद्रा नेत्रे समाओ, तीसरो मुद्रा गमागो चेर भारी, चौथो मुद्रा खेचो स्वारी। शाबास। 10वें द्वार से तान लगाई, कहते हैं ना, नाभि कमल से तान लगाई, 10वें द्वार में जाके समाई। समाई। जन समाई री तो। हाव। वो कहूँ लागत छे। लागत, लागत। श्रवण चाहे, नमन चाहे, जय जय, साक्षात्कार चाहे। अरे वा। हा। हा। चार पुरुषार्थ। वा, वा। चार पुरुषार्थ छे। खरे छे। वो चारी पुरुषार्थ ना धर्म, अर्थ, मोक्ष, काम। हा। इंदुर हक गजावण लागत छे। वा, वा, वा। पण हमो हक गजारे कोनी नी। अरे वा। हमार से मोकाट फररे छे। हा, हम धादरे धाम। हम मोकाट वेगे नी। हा, बोली। हम केरी बंदेल छेनी। हा, हा। अच्छा, हमें मळे वाला छे वस्तू। मळे नी, मळे। आंबा पाडे बारो छे। हा। पण मुकरूप कागलान वेरो छे। कागलान वेरो। हमारे वेरी, हमार वेरी। हा। लाल पे। शब्द निकळो शब्द। शब्द विषय कोण सामळो? कान सामळो, कान। हा। कान तुम्ही घ्या ऐकून। अरे वा। माझे विठ्ठलाचे गुण। डोळे तुम्ही पहा रे रूप, माझे विठ्ठलाचे मुख। शाबास। जो विठ्ठल बर्वा, तो माधव बर्वा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी। अरे वा। सुकृतेर जोडी छ जोडी। छ, छ। कुडी आणि आत्मा हा। वा। कुडी मा सती, पाच तत्व तिचे पती। शाबास। कोनी काई? हो नी। जोड छ। छ, छ। भगवान आवड छ। आवड मला ज्याशी, मी त्यालाच आणलं। गाना दादा कोणते गानाच। हा। आवड मला ज्याशी। त्यालाच आणलं। आवड लागच। हवा। एवढी संत के आवडीने भाव हरी नाम घ्यायची। अरे वा। सर्व चिंता त्याशी तुझी आहे। वा, वा, वा। और चिंता आपण लागी है। शाबास। आपण चिंता, वो आपण चिंतन कोनी कर रे, आपण चिंता कर रे छा। वा, वा। चिंताती रोग लाग जारो। हा, वो मत चिंतन वेरो छ। वा। अभी भजन वेरो छ। भजन वेरो छ काई? भजन छेनी। हा, हा। ई मनोरंजन छ। शाबास। भजन छेनी, मनोरंजन छ। छेनी, छेनी। तो भजन केने कच? हा। जो भजन करतो हुए मनेरो मंथन वेतो हुए। शाबास। मने प्राप्त वेतो हुए। हावनी। भजन कर। वा, वा, वा। तो 100 किलोरो वजन वे जारो। हावनी, उलटो जारो कमी। कत को तो कती कोनी, काई लायक काई। काई छेनी। रात गेली निघून सोंग आला मागो। हानू वे जारो छ हमारो। वा। अरे देखो, राम तेरा रे। चांबडीन लागो, चांबडी। ये चांबडीन लागो। हाती जोरे मायो। हातीन वाटो नी। तावडेर माय नुणीर गोळा मेललो। परगळ जा, परगळ जा। वाह। असो हमारो मन परगळ जा। हवा, हवा। संत दोडी केले। काई? रूप पाहता लोचनी। सुख झाले ओ सहाजनी। झाले ओ सहाजनी। हा, हा, हा। छो जणीती सुख मगा। मळगो। मळ जासू। हाव। हमें तो एक एकच। कोई सुख कोनी मळरो। कोई सुख कोनी देरी हमें। हाव रे। म जन कोनी। काई को? एकनाथ शिंदेर भेने छ भेने वो। हा, हा, हा। भेने वेगीच वो कत सुख देरी चाले। हाव रे। हा, एवढी संत केले रूप पाहता लोचनी। हा। अन सुख झाले वो सहाजनी। वा। काय झाले गो? हा। काय गो? ए रूप विषये वासनेच्या दृष्टी नको जाऊ डोळा। हा। जाऊनी आंधळा भराव दिले। अरे वळपेक्षा आंधळा जो कोणी असो, पण ती दृष्टी बेकार झाला। प्राण रूप विषये लागो डोळा। रूप विषय डोळा लागो। लागो, लागो। कोनी काई? हाव। अन पतंग म्हणजे काई? काई सर? मन पतंग ना मारे। वा। जुजू डंका खाए। हाव। विधवा नारी गर्भ होय पाजे से पछताए। वा भाई वा। मन का तरंग मारलो यारो। हो गया रे भजन। वेगो, वेगो। तरंग मारतोय महाराज। तू आयो साहेब। हा, हा। हमेन मार तू जारो कोनी। कोनी काई? काई भजन बोल रे छो, बोल तो। हम जारे छा, पूर पाणी पडरो छ, पूर आरो छ। हा, हा। पूर उतरन चले जारो छ, काळे पाणी माछळी मारे चाले छा। माछळी मरेवाळ छेनी महाराज। ओ माछळी रच भिया। हा। महाराज, ओ माछळी रच। नाही, नाही, नाही। उतरन चले गी रे। अरे पुरे माछळी मार मोठी माछळी आवच। कोई ताले नी हिंडरच, हा। कोई ताले हू। लाभरी कोनी। तो नेम माछळी लाभच। लाभेनी, लाभेनी। उतर गी, निकळ गी नी वा। चले गी। हा, तो हा, हा। मारे गी तो धारेम जायर। हा। मारे रबस। कोनी काई? मजा आवच। तार शिकारे जावो ती। तारी मारेर मजा आवच, उंदुरी मारेर मजा आवच। हाव, हाव। छोड दिने। हाव। पूर उतर जारो जन मारे जारे छा। कोनी काई? जमी एक खेळ। जमीन, जमीन। आपली काटे घरे कुंबला भुजेत। हा, बरं। सुकी माछळी भुजेत। वा, वा। आदिवासी घर रेत। वता आता आस वास। हा। लत, लत। बेकार छी। हा, घर खराब। जे वास लेर छु वास लेनी। कोनी काई? हो। जे वास लेर छु लेनी। वा। वास लेच। कुणसो वास लेरी तुला? नु वास लेतानी मारच ही ढेर कोनी कोनी कच। हा, हा, हा। आके बीच में चल तो वास लिया। हा, हा। मत आता आय दरे। हो रे। मत आता आय दरे। हा, हा। कारण आकी केरीच म दाबू छुनी। हो। म दाबू छुनी। आकी मिचन ताळी। लचर। कारण भगवान बली हमें। बोलेवाळो छेनी महाराज। हमारा उद्धार वे जाय। वेनी, वेनी। ये वायल छेनी महाराज। हा। कारण भजन को। हा। काय रे? ए गंड विजाय अरे भाई वाह। रस विषय ये जिभेन लागो जी। लागो, लागो। कोनी काई? हाव। ये जिभेन लागताच। काई हो? खारो, फिको, मीठो, चरको हो। शेकर। हा, चेक आवडे छे ना। हाव। पाणी पडे तो जेन खावा वाटे धोळे खेकड खाल्याती लोक येतात। कोनी काई? खेकडे राबडी घणा आचला। हा, चवलच, चवलच महाराज। हा। चव लागी। लालच। खेकडे राबडी भारी आचरच करे। हा, हा, हा। कारण काई? या रस विषय जिभेन लागो। लागो। कारण संत के मकिया को मातों में है। हाँ, हाँ। सांपों के दांतों में है। हाँ, हाँ। बिच्छू के पूंछों में है। वाह। ये तीन बातें काई करना के है? वाह। विच्छूर पुछड़ी तोड़ना के है? विष चलेगो। विष निकळगो। निकळगो, निकळगो। नागीर मातो तोड़ना के है? चलेगो रे विष। निकळगो। हाँ। सापेर दांत पाड़ना के है? चलेगो विष। विष निकळगो। कोनी काई? पण आपण मानव शरीरेर माई। हाँ, हाँ। ई विष भरो छे। भरो। ई विष। हाँ। ये विषेन पचावणू लागच। कोनी काई? ये विषेन पचायवाळे एक फक्त हाँ। मीराबाई। पचाई। जवानीरो जेर। पचाली। जेर कच जेर। वाह। वोती लेर आवच लेर। हाँ। हाँ, जवानी रग, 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 ई छोरी कोनी, ऊ छोरी, ऊ छोरी। कोनी काई? ऊ छोरी, 10-15 छोरी देखच। देखच। एक मनक्या 10-15 छोरी देखच। कोनी काई? अतरी रग, रग करत जवानी। ई लालच। हाँ, लालच। हाँ। कारण भजन को, हाँ। भाई। गुरु महाराज ते नका हिंडू, रानो रानी पुरजा, संताला जाऊनी संताचा थोर महिमा. आला बहुता ज्या कामा. कोनी काई? हा। जर जीवनेन कामी लगाडी विय तो संत कन जाव रे। संत कन जावू लागे। हा, हा। थोडा शरण गुरून जावू लागे। जाणू लागे। चरण पायी लेवून धावून पकडू लागे। तर जीवन सफल। तन मन धन सद्गुरुशी करावं अर्पण. जर तन मन धन अर्पण करिया। जन आपणे जीवनेर काहीतरी भलो विय। आंगेर वाट आपणेन मळच। मळ। आंगेर वाट पुन्हा। पुन्हा। संत के। काही। तुला दयातून निघाली वाट. वा। पुढे गड आहे सूक्ष्माचा. शाबास. सूक्ष्माहुनी पंथ अवघड. वा। पुढे गड आहे कारणाचा. वा रे वा। कारणाहुनी मा कारण जासी. हा, हा, हा। तेथे ऋषिकेशी जाण बापा. कोनी काई? साधू भेटे जरा। संत भेटेच। भेटेच। करण भजन को। जाणू लागच। जाणू लागच। वा, वा। करण भजन को। काही को? राधा देवी। वाट अवघड। भारी अवघड वाट खरं। कारण संत के, चढताना कष्ट होतील नाना चढताना। कोनी काई? कोनी काई रे? चढेवाळी भारी वेळा आवत महाराज। वेळा छे वो। देख रा। गुरु मार्ग बतावत छे। बताव, बताव। वाट बतावत छे। रात अंधेरी छे। रात अंधेर छे। अच्छा, अच्छा, अच्छा। अंधेरे म्हणजे हा। आपण अज्ञान छा। कोनी काई? आपण काही कळेनी। कळो कोनी? हा। हा। पण सद्गुरु माऊली तिसरो डोळा लगावत छे। जरूर। आपणेन तन मन धन ओन कर दिने। अर्पण। आपण हा, हा। शरण गे। आवा। आपण तिसरो डोळा उघावत छे। नक्की। जरूर उघावत छे। हा, हो, हो। राधा देवी। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, आशा, तृष्णा, अविद्या, वासना, भूली भ्रांती, या वा। गणे सतारेच। गणे, गणे। हे जर्जर करण फेकेरेच। कोनी काई, काही सगळे कोनी? हा। मुराय सारू सद्गुरु करता जाणू लागच। सद्गुरु वाचूनी सापडेना, स्वयं दयाचे पाय धरावे। आधी, आधी। आधी, आधी। वा। हम कधी मधी वेजारो छे। तो काही कमी आहे महाराज। हा, अवश्य। अवश्य पुन्हा। काने में? काने में वेजारो छे। कोनी काई? हा। ते ती झोप जमो कोनी महाराज। जमरो कोनी। हा, हा। कारण ताणी चुकल्यावर मग फेरा पडे। फेरेन पडरेचा। वा। फेर ब्रह्म ज्ञान केरेचा। वा, वा, वा। पण ये फेर माहिती कोनी निकळ रे। फेर हमें सतारो छे। हाव। कारण भजन को। काही को? हरी बोल। दुसरे देशे डाकू चोर छे, डाकू चोर। कोनी काई? हा। वाट देखरे सार। अब लुटे सारू। लुटे सारू। हाव ना। अब काल परमच हमार सम चोर आवगे, चोर। आवगे, आवगे। तमार समोर महाराज चोर आवगे करन भूमिका आएगी। आई ती, आई ती। चोरी वेगी। शेजारी माय लोक से घरे नाव काय लोक से घर आवगे। हा, हा। चोरी वेगी, चोरी वेगी। चोरी येवाळ छे। कोनी काई? कोनी काई? तो खेतारी माय लोक कोनी घर आवगे? आवगे, आवगे। आणू लागत चोर। जीव बचावू लागत छे। पण हा। काई? चोर काई करेल? हा। चोर आपण छान। हाव। मनक्या ज वेगी चोर। मनक्या चोर छ रे। चोर कोण? मनक्या। हाव। चोरी कररो मनक्या। हाव। आपणी मनक्या छानी। हाव। आपण उंदूर चोरी करेन चाय। कोनी काई? वो चोरे। आपण चोरी करेन चाय। चोरी करेन चाय, वो ढेर चोर छ। छ, छ, छ। उंदूती सरजोर वेन आपण चोरी करू लागे। वा। जणू वा जमच। हाव, हाव। नी तो आपणेन एरीच कुट काटन वाट लगा दे। कोनी काई? हा, हा। पुराणी एरीच वाट लगा दे। हाव रे। अरे बा। काई करे? चौथे ठेचले मावली खडी। हा, हा। आचे आचे पाणी भुलाडी। पाडरीच। भुलाडी पडे। हा, हा, हा। मा नंदीचे पाणी गळे। हा, हा। भले मोठे आपात। मोठे, मोठे। मोठे पोहणारे। आसडून पडतात पार। उलट उलट प्राण्या। वा, वा, वा। कसी। बदलापूर मायेचा लोंढा वाहुनी जाशी। चले जायस रे पुरे माये ताणी। पूर मोठो छे। हा, हा। आचे आचे भुलाडी पाडरी छु। कोनी काई? काय ना? काई ना? पाचवं ठेचले काई? कुवार छोरीस कुवार। साहेबेरो ठिकाणो छे। खरंच छे। कोण वरताणी लेणु लागे। हा। संत के, भावाचे लग्न बहिणीशी लावावे। परीस पावावे। मोक्ष पद। कोनी काई? हा। भावाचे लग्न बहिणीशी बहिणीशी लावावे। वा, वा। आणि तरीच पावावे मोक्ष पद। टाइम हेगो महाराज। अशी आई जाई। हा, लोक हेच बाप। याला मारण्याचे काय पाप? कोनी काई? हा, बरं। कारण संत ये अशान, हा, लोभेन, हा, मुराणू लागस, मुराणू। मारा नाकरे। जर जर करू लागस। कोनी काई? जन भावाचे लग्न बहिणीशी लावावे। तरीच पदाय मोक्ष पद। मोक्ष पदे जारी तो वाट दिया। हाव रा। हा, टाइम हेगो। टाइम हेगो। येगो। हा, आताच मारे भजनेला विराम देतो। जय सेवालाल, जय नायक साहेब, जय गोबरराव बंजारा, जय।